राम राम संगवारी हो, अब हमन हा जतमई से निकल के राजिम पहुंच चुके हन, जहां मैं आप मन ला पीछे साइड, मतलब सामने साइड है, मैं सामने में खड़े हूँ, देख ओखर सामने में है आप मन ला। फिर ये जो देखो आप मन, ये बहुत बड़े नदी, मतलब ये दो तीन ठो नदी के संगम कहे जाथे, सोंढूर, पैरी अउ महानदी, ऐसे करके। अब ये कति कति लाथे तो मोला पता नहीं। यहाँ एक ठो ब्रिज दिखत हे अउ ये साइड एक ठो ब्रिज दिखत हे। तो फिर ये बहुत लंबा चौड़ा नदी के पूरा ये जल स्तर है, जो अभी मटमैला दिखत हे, है ना, काहे अभी ज्यादा पानी नहीं गिरे ओकर वजह से। तो ये एती बर भी एक ठो ब्रिज दिखत हे। फिर आगे अउ देखाहूँ कुछ का का हे। संगवारी हो, अभी हमन ह एती रहेन, ओकर बाद फिर ना एक पेड़ में एक एदे में ना सांप हवय। यहाँ पे सांप, ये सांप ये देख सलगत हवय, आप मन देख सकथो। ये देखो सांप। अरे बस। ये सांप है, सांप। ठीक है, तो अभी आप सांप देख चुके हो संगवारी, और अब फिर आप मन दिखाता हूँ। ये पुराना ब्रिज है कि नया ब्रिज, मोला नहीं पता, लेकिन जो भी है, पर है तो है सही। संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये त्रिवेणी संगम राजिम लोचन मंदिर के यहाँ देख सकते हो, वहाँ पे ब्रिज हवय, और वो जो छोटे से जगह दिखत है, यहाँ मंदिर है। ओकर बाद फिर एती बर भी पीछे साइड ब्रिज है, मतलब पुल है, और फिर ओकर बाद ये साइड भी पुल हवय। और ऐसे करके बहुत बड़े तीन नदी के संगम मिलके ये बने हुए हैं। तो अब हमन ह राजिम लोचन से निकल के चंपारण आ चुके हैं। और अभी यहाँ देख सकते हो मंदिर के प्रवेश द्वार में कितना पानी है, मतलब यहाँ घुटना घुटना तक के पानी भरे हुए है रोड में। और अभी हम जात हन, दिखात हन, अभी आप मन देख सकते हो ये बहुत सारा पानी हवय, ये घुटना घुटना तक के पानी हवय। अभी आप पीछू मन देख सकते हो कतनो झन मन के घुटना में हवय पानी है। तो अभी हमन कोशिश करबो कि धीरे से बीच बीच से जाना है, ऐसे करके बीच में कुछ डिवाइडर बने हैं, ओमा ले हमन जाबो, ताकि हमन पानी से बच सकन, नहीं तो फिर बहुत ज़्यादा पानी। ये देखो, तो फाइनली मैं हा घुटना तक के पानी ला क्रॉस करके चंपारण महादेव मंदिर के प्रांगण में पहुंच चुके हूँ। और ये आप सामने में देख सकते हो, ये मन सब मंदिर के और फिर आसपास की इमारत बहुत ही सुंदर। सामने बंदर जी वगैरह मन सब हवय। अब मैं पहुंच चुके हूँ मंदिर के प्रांगण में। आप मन देख सकते हो, बहुत ही सुंदर मनोरम दृश्य दिखत हवय। और सामने तरफ से भी मैं आप मन दिखा देता हूँ, देखो कितना सुंदर, छोटे छोटे लइका मन ह खेलत हवय। बहुत ही सुंदर, मतलब सजावट और भव्य भव्य लगत है कि मंदिर ये हरे कि अउ कोई हरे पता नहीं, लेकिन ये हा शायद बंद हवय अभी। यही हरे शायद चंपारण मंदिर, लेकिन पूरी तरह मैं उतना टाइम दूसर जो भवन रहिस हे, ओला मंदिर समझ के चल रहे हैं कि बाकी, लेकिन वो भी बहुत सुंदर रहिस हे। और अभी हम जात हन एदे चंपारण जो मंदिर है, ये हरे प्रवेश मुख्य द्वार, यहाँ से आप मन देख सकते हो, यहाँ से मंदिर के, यहाँ से ओकर बाद फिर मैं आप मन ला आगे दिखाहूँ कि मंदिर कैसे दिखत। ए, कूद मत। ए, कपड़ा नहीं पकड़ी मैं। अभी आई ना, तो माँ।